राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी बज गए हवे 1 और ब्लॉग के शुरुआत मैं अभी करत हूँ। और ये दे मोर बेटू, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। संगवारी हो, अभी मैं हूँ पतिदेव के दुकान में और अभी मैं करात हूँ पियर्सिंग। पहली बार करात हूँ, पता नहीं डर भी लगही का लगही, तो ब्लॉग के माध्यम से दिखाऊँ आप मन ला। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। संगवारी हो, अभी मैं करहूँ पियर्सिंग। अउ एती ये दे मोर बेटू खेलत हावे, पापा के दुकान में आ खुश हो गए हेवे ना संगवारी, ना काना खेल रहा है क्या? खेलत संगवारी हो, ये दे मोर पति देव हा भी पियर्सिंग करही। डर लगथे कभी? क्या है, अपनों को करो पियर्सिंग तो थोड़ा डर लगता है। हाँ। बाकी क्लाइंट में कोई डर नहीं लगता। जैसे डॉक्टर खुद अपने बच्चे का ऑपरेशन नहीं कर पाएगा, ठीक उसी प्रकार मैं भी नहीं कर पाता हूँ, फिर भी ट्राई कर रहा हूँ, देखते हैं क्या होता है। डर भी त लगथे त। देखथो संगवारी हो, दोनों कान में करवाए के सोचे हूँ, लेकिन एक कान में करवा पाऊँ कि नहीं। इसको कौन सा पियर्सिंग बोलते हैं? यहाँ पास करवाते हैं इसको? इसको लोब पियर्सिंग बोलते हैं। Loop? Lobe, lobe. Lobe piercing. अच्छा। लोब पियर्सिंग करवा। अभी ती मोर बेटा खेलत संगवारी हो, यहीं एक बार दुकान में आ रहिस त जम से गिर गिरिस हे। अबे हा, ते भी पियर्सिंग करवाबे? हाँ। कान नाक छेदवाहूँ बोलथे, अब देखथन ये छेदवाही कि नहीं। डर भी लगथे बे। डर के आगे जीत है, है नी? नहीं, माउंटेन ड्यू। माउंटेन ड्यू पियो, डर खत्म। ए हर्षु, कान्हा के देखना। हाँ। डर लगथे रे। हल्का सी संगवारी हो, दरद देत रे बाबू। दरद दे थोड़ा से। संगवारी हो, दरद नहीं देत, एको कन दरद नहीं दे, एक कन देथे, इसने करके करत हेवे। हल्का दे संगवारी हो दरद। नीडल वाला भी तो होता है क्या? हैं? नीडल वाला? नीडल मतलब क्या होता? वो वाला होता है क्या? Gun piercing, sorry, gun needle. Piercing होता है कि वो सेफ नहीं रहता है ना। अच्छा। ये सेफ रहता है। बंद कर दो, तेरा। संगवारी हो, एक कान के हो गे, हल्का से दरद करिस हावे। कैसे दरद नहीं करे बोलत रही? हाँ, तो देगा ना दरद। एक कान के हो गे संगवारी हो, अब एक कान के अउ करवाहूँ। करवाहूँ कि नहीं जी? एक कान के ला। दोनों कान में अच्छा लगी कि एक कान? दोनों कान में पहनते हैं ऐसे लड़कियाँ। पहन सकती हैं। वुमेन हूँ ना मैं, फीमेल नहीं, वुमेन हूँ ना मैं, ओनली गर्ल्स नहीं। देखथो संगवारी हो, दूसरा कान में भी पियर्सिंग करवाहूँ। और यहाँ एसी लगे हे, त मोला यहाँ लानिस हे, चल यहाँ चक्कर वक्कर आ जाथे कहिके, ना जी। और मोर खाना पीना सब बन गे संगवारी। संगवारी हो, खाना ना बन गे मोर, खाना ना बना के आहूँ मैं अभी पति देव दुकान। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। मैं घर नहीं हो, अभी बज गे हावे, 5 बजने वाला है और मौसम बहुत ज्यादा खराब है संगवारी हो। हल्का हल्का बारिश भी स्टार्ट हो गए हेवे संगवारी हो, एकदम हवा तूफान चलत हावे और पानी भी चालू हो गए रहिसे, अभी हल्का हल्का गिरिस हेवे। देखो एकदम मौसम खराब हो गया अचानक से। इति पेड़ पौधा है करके एकदम हवा हवा। संगवारी हो, मोर बेटा ला एदे तैयार करत हो, नंगू पंगू बैठे हे। अच्छा थी। कैसे हंस रहे? चलो संगवारी हो, बाबू ला रेडी करे के बाद मिलथो आप मन से मैं हा। महादेव घाट उड़ाने वाला है, आखिरी वीडियो है। आज के लिए बस इतना ही, मिलता हूँ नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए राधे राधे संगवारी हो, और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दो।